नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सब। हम आशा करते हैं कि सारा लोग खुश और हैप्पी होई। त आज हम लेके आइल बानी बहुत ही छोटा-सा मिनी ब्लॉग जौन आप लोग के बहुत ज़्यादा पसंद है। और साथ में आज हम आप लोग के भगवान श्री कृष्ण से भी मिलाइब जौन कि बहुत छोटा-सा रूप बा उनकर। और ये देखी जाए कितना मज़ेदार आज के वीडियो होखे वाला बा। तो प्लीज़ ये वीडियो में बना रहब जा और बीच में छोड़ के मत जाइब जा, ना त का होई कि आप लोग के वीडियो समझ में ना। तो फ्रेंड्स, आप लोग देख सकनी जा नन्हा सा कृष्ण भगवान कितना सुंदर लागल और साथ में माता यशोदा और वासुदेव भी मतलब कि बन के आइल बालो जौन कि बहुत अच्छा लागता। तो चलिए जा आज की मिनी ब्लॉग शुरू कर लिहल जा। तो सबसे पहले हम पंजीरी बना लेल बानी और पंचामृत बना लेले बानी और साथ में पाग भी बना के रेडी कर लेल बानी। मतलब कि हमनी के थाली एकदम तैयार हो गइल बा भोग वाली, आप लोग देख सकनी जा। अब हम रूम पे बानी और रूम पे हमनी के का करतनी जा, सारा लोग तैयार हो गइल बाटे और मतलब कि 4-5 लोग मिल के जाई। ये देखी सारा बच्चा भी तैयार हो गइल बड़ा और सारा लोग बाय करतड़न। मतलब कि अब जाए के तैयारी होता। तो हमनी के सब लोग मिल के एक ही साथ में जाइब जा, काहे कि पास ही में मतलब कि मंदिर बाटे। ए वजह से सारा लोग मंदिर में जाता ताकि पूजा भी कर ली और झांकी भी देख ली। तो हमनी के रोड पे आ गइल बानी जा, आप लोग देख सकेनी जा। और एने यश के कुछ दोस्त बालन लो, तो उनको रख के भी हमनी के लेके साथ में चलतनी जा। अनमोल बाड़ी, मिष्टी बाड़ी, जौन यश के छोटा-मोटा दोस्त हलो। तो देख सकेनी जा हमनी के थाना के पास में आ गइल बानी जा और पास में ने अच्छा-अच्छा बिल्डिंग भी बाड़ी स, आप लोग देख सकेनी जा। और एजा पहिले से भी लोग आवताटे, गाड़ी भी आइल बड़ी स बहुत सारा, देख सकेनी जा आप लोग। तो ये देखी मंदिर पास ही में बाटे और बहुत अच्छा सजावट भइल बा फ्रेंड्स, आप लोग देख सकेनी जा। तो हम फर्स्ट टाइम अइसन मतलब कि मंदिर पे जातनी जहाँ की झांकी देख लेवे, काहे कि आज तक हम झांकी नइखी देखले मंदिर वाला। त आज बहुत ही मतलब आदमी उत्सव में बाटे कि जाके देखल जाई। और बाकी लोग भी जे पड़ोसी बा वो लोग भी देख सकेनी जा, आप लोग सारा लोग एक ही साथ निकलल बाटे। और सबसे ज़्यादा तो बच्चा खुश बाड़न से, काहे कि बच्चन खातिर बहुत ही ज़्यादा अच्छा स्पेशल मतलब कि आज के दिन बाटे और छुट्टी बाटे आज सारा लोग के, वजह से और भी ज़्यादा खुश बालो। और साथ ही में एजे का होई कि मतलब कि प्रोग्राम भी बाटे कुछ छोटा-मोटा, आप लोग देख सकेनी जा। पहले से चेयर ओर लाग गइल बाटे और व्यवस्था भी काफ़ी बढ़िया बाटे, आप लोग देख सकेनी जा। और आ गइल बानी जा हमनी के मंदिर पे। तो मंदिर पे अइला के बाद पता चलल कि अभी हमनी के पूजा ना करे दिहल जी, काहे कि पंडित जी बोलत रहलन कि 12 बजे के बाद आप लोग पूजा करिए। तो हमनी के पहले ही आ गइल बानी जा, देख सकेनी जा आप लोग। और अभी पर्दा लागल बाटे, कुछ लोग रंगोली बनावताटे, देख सकेनी जा। बहुत ही खूबसूरत रंगोली बनल बाटे। तो पंडित जी बोलते हैं कि अभी आप लोग पूजा ना कर सकेनी जा, ए वजह से आप लोग के बैठे के पड़ी 12 बजे तक। तब सारा लोग सोचत है कि का कइल जाई, रहल जाई कि चलल जाई, मतलब कि समझ में नइखे आवत कि का कइल जाए। देख सकेनी जा 4-5 गो मंदिर बाटे, जौन माँ दुर्गा के मंदिर बाटे और विष्णु भगवान के मंदिर बाटे और साथ में श्री कृष्ण भगवान के और फिर राधा कृष्ण के भी मंदिर बाटे, आप लोग देख सकेनी जा। सब में पर्दा लागल बा, काहे कि सारा चीज़ 12 बजे के बाद ही मतलब पर्दा हटावल जाई। अब एजे का कइल जी कि कुछ समझ में नइखे आवत कि हमनी का कइल जाए, काहे कि पंडित जी पूजा नइखन करे देत। ए वजह से हमनी के जाए के पड़ी, वापस घर जाए के पड़ी, काहे कि एजा 12 बजे तक आप लोग के रहे के पड़ी बतावत रहलन। त ए वजह से 12 बजे तक कोई रह ना पाई, ए वजह से हमनी के फिर वापस रूम पे जाइल जी। और चुपके से हम देख सकेनी जा भगवान और माता दुर्गा के हम थोड़ा बहुत वीडियो बना लेल बानी, आप लोग देख सकेनी जा। एजे कुछ गीत संगीत होता, आप लोग देख सकेनी जा। तो 12 बजे तक की चली और 12 बजे तक लोग देखिए जा हवन खातिर, देख सकेनी जा। मतलब कि लकड़ी-वकड़ी भी रखल बाटे और ये देखिए कितना बढ़िया झांकी सजावल गइल बा राधा कृष्णन कृष्ण के और साथ में माता यशोदा के, देख सकेनी जा आप लोग। बहुत ही सुंदर मंदिर बाटे और देखे में भी बहुत अच्छा लगता और सजावट भी बढ़िया भइल बा। और थाली लेके हम जातनी पंडित जी से पूछे, तो फिर पंडित जी बोल रहे हैं कि मतलब कि अभी पूजा आप लोग के नइखे करे के, 12 बजे के बाद आप लोग आइब जा। तो 12 बजे तक तो कोई रुकी ना, तो फिर वापस हमनी के घर जाए के पड़ी। तो सारा लोग यही आपस में डिस्कस करता कि का कइल जी, घर चलल जी कि एजे रहल जी, मतलब कुछ समझ में नइखे आवत कि का कइल जी। तो बाकी लोग भी सब लोग यही डिसाइड कइल बा कि अब घर वापस चलल जी, काहे कि 12 बजे तक तो कोई रह ना पाई। तो दोबारा से चली जा, आप लोग के हम मूर्ति दिखा देतनी। देखिए दुर्गा माता की मूर्ति हटे और साथ में ये रंगोली देख सकेनी जा, रंगोली भी बढ़िया से बन के रेडी हो चुकल बा। और साथ में ही देखी जा कितना अच्छा प्रोग्राम होता, मतलब कि लोग आवताटे, अभी ज़्यादा लोग नइखे आइल, काहे कि कम से कम ई 12 बजे से तक चली प्रोग्राम। ते वजह से लोग कुछ देर के बाद ही आई। देखी तो अभी थोड़ा-सा गेट खुलल बाटे, तो हम वीडियो बना लेनी चुपके से। और देख सकेनी जा कितना मज़ेदार आज के वीडियो होखे वाला बाटे। तो प्लीज़ ये वीडियो को आप लोग पूरा देखब जा और बीच में छोड़ के मत जाइब जा। और अगर आज की हमारी वीडियो आप लोग के पसंद आइल होखे, तब प्लीज़ लाइक, शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स कितना बढ़िया सजावट बाटे। और प्लीज़ आप लोग कमेंट करके बताइब जा कि आप लोग के यहाँ जन्माष्टमी कैसे मनावल गइल ह और हमार ब्लॉग आप लोग के कैसन लागल। ये देखिए डांस भी होता पास ही में,
तो कुछ थाना के ही लोग बा जौन डांस करता और एजा कुछ गाना बजाना भी होता और साथ में कृष्ण भगवान भी आयल बाड़न छोटा-सा और उनका मम्मी भी मतलब कि माता यशोदा बन के आइल बाड़ी और वासुदेव बन के आइल बा लोग। बहुत सुंदर लागता लोग देखे में और सबसे ज़्यादा तो ये कृष्ण भगवान लागताड़न और यश तो इतना ज़्यादा खुश बाड़न कि मतलब का ही बताएँ आप लोग कि देखिए यश फ़ोटो खिंचवाताड़न, वीडियो भी बनवाताड़न, मम्मी फ़ोटो खिंचवाता और सारा बच्चा मतलब कि एकदम छाप लेल बड़ो इनका के चारों तरफ से। देखिए माता यशोदा बनल बड़ी, बहुत सुंदर लागताड़ी और इन लोग से हम पूछ के ही वीडियो बनैले बानी कि आप लोग के अगर वीडियो पसंद होखे त आप लोग आ जाइब चाहे में। तो ये बोलता लोग कोनो बात नहीं कि आप हमनी के वीडियो डाल सकेनी। तो ये देखिए कितना सुंदर ये कृष्ण भगवान हमनी के लागताड़न, बहुत ही अच्छा लागताड़न देखे में और इतना ज़्यादा सुंदर लागताड़न। तो अब हमनी के वापस घर जातानी जा काहे कि अभी पूजा नइखे करे के। तो ए वजह से सारा लोग जाताटे घर पे और ये कृष्ण भगवान भी अपना घर जाताड़न और घर जाके ही 12 बजे के बाद ये माखन मिश्री खइहन। त ये भी जाताड़न त इनकर हम वीडियो बना लेल बानी और एजग हमनी के प्रसाद भी मिल गइल बा, पूड़ी, सब्जी, खीर जौन की प्रसाद बाटे लेके हमनी के रूम पे आ गइल बानी जा। इ देखिए यश गेट के पास बाड़न और गेट खोल के हमनी के अंदर जाइल जी यश के पापा के साथ। तब तक खातिर बाय।